बोलो दुर्गा माता की जय। देख ना, मोर पहचान के, मोर नाम लेबे, सरपंच दाऊ कहिस कहिके, त तुमन ला हक में नहीं, न कोख में नहीं। जतना मांग ले हो, जतना शक्ति ओतना भक्ति ज्यादा। चंद्रा मन हा, देवांगन मन हा तो महा कंजूस रहिथे, साहू पार डहर ला करी। ए साहू मन हा तो चंद्रा अउ देवांगन ला ज्यादा कंजूस रहिथे, यादव पारा डहर ला शुरुआत कर। हमर भैंसी सुगर सोए नहीं है त दूध नहीं दीचे, आज दूध नहीं है। बोलो दुर्गा माता की जय। देखा बे, हर साल के तरह ए साल भी हमर गांव टिंगीपुर म दुर्गा मढ़ाना है। तेकर बर तुमन हा गांव गांव, घर घर जाके अउ आसपास के गांव वाले ल घलो कहिके चंदा मांगव। गांव वाले मन जग मांगबो त ठीक है गा, आन गांव जाबो त हमन ला कोर्रे कोर्रे नहीं ठठाहय। अबे त पहली गांव वाले के घर घर जाके मांगना है, अउ नहीं दिही ना त दुर्गा माता के शेर ला धर के जहा हबकवा दहा। शेर ह कहूँ हमन ला हबक दिही त गा, अबे बचाए ले हमन ला। अबे दुर्गा माता के शेर है ना, मोर पहचान के, मोर नाम लेबे, सरपंच दाऊ कहिस कहिके, त तुमन ला हक में नहीं, न कोख में नहीं। पिछले साल इसने धर के गे रहन शेर ला, त तो टूरी ला हबक दे रहा शेर ह, त कुछ नहीं कर सके। अबे पिछले साल माता के शेर जग ना अच्छा से दोस्ती नहीं हो रहिस हे, ए दरी परम मित्र बन गए एकदम लंगोटिया वाला मोर। त दुर्गा बर कतेक कतेक चंदा मांगना हे गा? 500 कि 200 रुपया? अबे जतना दिही ततना मांग ले हो, जतना शक्ति ओतना भक्ति, ज्यादा जिदियाहा उदियाहा मत, नहीं तो साले मन ह पुलिस केस कर दिही। नहीं तबो कतेक मांगना हे बता देना गा, 500 रुपया कि 1000 रुपया? अबे फेर वही बात, 51 51 रुपया मांग लहा, अउ ज्यादा दिही तिकर जग ज्यादा धर लहा, अउ साले नहीं दिही ना, त शेर ला हबकवाहा, बिल्कुल धर के जहा शेर ला। 51 51 रुपया मंगवात हस गा, अतेक बड़े दुर्गा रखत हस, बाकी पैसा ला तैं देबे। अबे मैं गांव गोटिया अउ ऊपर से सरपंच पंचू लाल कहात लागे, साले तुहर दुर्गा समिति के पूरा खर्चा मैं उठा दहा। भई गे गा कका, रहन दे, पिछले साल इसने 2000 देल के है, त कुला उठा के भाग गे। लेवा भई गे बे, जावा तुमन हा जल्दी चंदा मांग के आहा, अउ रसीद उसीद छपवा ला, बिना रसीद के मत आहा। साले तुमन हा घपला कर देथा, दुर्गा उत्सव समिति के पैसा ला, वह दूसरा डहर दारू मन म हम उड़ा देथा। ए भिंदोल अध्यक्ष भैया, त गांव म चंदा मांगे के शुरुआत कति बर ला करी? एदे चंद्रा मन हा अउ देवांगन मन हा तो महा कंजूस रहिथे, साहू पार डहर ला करी। कढ़ी भाई, तैं नहीं जानत रे, ए साहू मन हा तो चंद्रा अउ देवांगन ला ज्यादा कंजूस रहिथे। यादव पारा डहर ला शुरुआत करथन, अउ चंदा नहीं दिही नहीं, ओकर भैंसी धर के ले आबो। त भैंसी ला हमन का करबो भैया? अबे दुर्गा माता के शेर ह एक आध दू दिन बर छुट्टी में जाही नहीं, त दुर्गा माता ला भैंसी ऊपर रखबो। त दुर्गा माता कइसे भैंसी के सवारी करही? अरे समस्या में ना गधा ल घलो ददा बनाए लगथे। त दुर्गा माता के अगर शेर दू चार दिन बर छुट्टी ले लिही, त काम नहीं दिही भैंसी ह। ठीक कहात हस भैया, चलो चलिए। ए मंटोरा भौजी, कहाँ से निकल ना वो? कइसे साले घर में कोनो नहीं का रे? चीव चाव नहीं करत हे? अबे थोड़ा जोरहा चिल्लावा ना बे, साले खाए पिए नहीं हो तइसे चिल्लावत हवा। कइसे भिंदोल भाई, तैं हमर दुर्गा उत्सव समिति के अध्यक्ष होके पीछू डहर लुकाए हवस, अउ हमर लइका लइका लगवा के अपन ह गुदगुद ले पीछू डहर लुका गे हवस। ए मंटोरा भौजी, निकल ना वो, कहाँ लुका गे हस, दिखत नहीं हस। आज हमर भैंसी सुगर सोए नहीं है, त दूध नहीं दीचे, आज दूध नहीं है। तोला हमन ह दूध मंगइया दिखथन वो भौजी। वाह, त का मांगे ला आए हव गा? मैं भिंदोल चंद्रा नव दुर्गा उत्सव गणेश समिति के अध्यक्ष होके तोर घर आए हंव, त का मैं दूध मांगे ला हंव? चंदा मांगे ला आए हंव, दे पैसा। वाह, पैसा उसा नहीं है दादा हमर घर, दूध देथे हमर भैंसी ह, जब जाके हमन खाथन पीथन, गरीब आदमी अन्न खा के जीथन। वाह, त का हमन हाथी घोड़ा खा के जीथन? तुमन बड़े आदमी बाबू हो, खात हो हाथी घोड़ा ला। देख भौजी, हमन दुर्गा उत्सव बर चंदा मांगे ला आए हन, अउ चंदा बर पैसा दे भाई। पैसा नहीं है ना रे बाबू हो, तुमन ला के गिथो के कहात। ए भौजी, तैं ना कहूँ गणेश चंदा बर पैसा नहीं देबे ना, तो भैंसी उठा के लेग जब हमन ह। लेवन बाबू हो, कुछु नहीं हुआ, पड़ुल उठा के लेग जब, सुघर सेवा जतन करहा, अउ तहला बाद में लाके छोड़ दहा। हाँ, हमन ह पड़ुल लेबो, तो फिर वापस काबर छोड़बो? ले कोई बात नहीं है, लेग जाओ। अबे टेंगना, त पड़रू पर काबर चढ़ गए हस? थक गए रहे भैया, तेकन चढ़े हंव, मजा आथे पड़रू पर चढ़े में। रुका बे, भौजी जानही मंटोरा भौजी नहीं, त कुटा त ठठाहे तोला। लेना भैया, एकन चढ़े रहन देना, अच्छा लागत हे, निक निक। तोर निक निक कैसी तैसी, उतर कहात हंव ना बे। एगा गोटारन भैया, कहाँ आज निकल ना गा? का हो गे बे तुमन ला, एकदम कुकुर बरोबर नरियात हव बिहन हे बिहन हे ले। देखा त साले ला, दूसर गांव के आदमी आगे हमर इहाँ, डॉक्टर बन गे, हम ही मन ला कुकुर बरोबर नरियात हव कहात हे। अरे का हो गे तेला बता, मोर जल्दी जाना हे, पेशेंट मन हमर इंतजार करत हवय, दू ठा ऑपरेशन करना हे अभी, दू झन के किडनी निकाल के अमेरिका भेजहूं। वाह, चंदा मांगे ला आए हन गा हमन। साले तुहर कुला कुला बजाहूं ना, सब याद आ जाही। मोर बेटी ल काबर मांगे ला आए हबे? हाँ, दे देन तोर बेटी ले। रोगहा हो, तुहर अतना हिम्मत, तुमन मोला मांगे ला आए हो? अरे पगली, हमन ह चंदा मांगे ला आए हन, चंदा। हाँ, त मही तहा चंदा। रोगहा, मोला काबर मांगे ला आए हो? अरे पगली मुंह के, हमन ह ना दुर्गा रखत हन तेकर बर चंदा मांगे ला आएन, तोला मांगे ला नहीं आएन। रेहे बर खेबड़ी के धर के अब लपर लपर मारत हे। चंदा के रुपया देबे गा, तेला बता। के रुपया का बे? 21 रुपया ले ला, हो गे हे। पिछले बार तो दे रहेंव ना तुमन ला मैं 20 रुपया। वाह का कंजूस खोपड़ी का आदमी, अतना पैसा कमात हस हमर गांव मा, अउ पिछले साल 20 रुपया दे रहे, अउ ए साल 21 रुपया देहूं कहत हे। नहीं बाबू गा, अतना हमन हा ऑपरेशन कर करके ठग ठग के कमाथन, तुमन ला दे देना 500 रुपया। बड़ा मुश्किल मा आथे वो पैसा, तैं समझत नहीं है। ले, ले रे, 500 रुपया धर। आह, एक नंबर दारू खुशबू आत हे गा। डॉक्टर साहब, दारू उरू होहय त पिला ना एकाक कन। अरे साले, तुमन दुर्गा रखत हा, अउ दारू पीबोन कहत हा, पूरा दुर्गा उत्सव तक तुमन ला दारू अउ मुर्गा ल हाथ नहीं लगाना है। ना गा, ले ना गा, तैं अपन 500 रुपया दे भाई। ए ले धर। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। एकर दूसरा पार्ट बहुत जल्दी अवइया हवय। त हमर चैनल में अगर पहली बार आए हो त लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ बेल आइकन ला दबाओ, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। अउ संगवारी हो, दुर्गा उत्सव समिति बर पूरा भरपूर पैसा देना है तुमन ला, तबे तो एक नंबर दुर्गा उत्सव समिति ला अउ दुर्गा भगवान ला हमर छत्तीसगढ़ में लाबो। मस्त खुशी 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 हमन हा दुर्गा उत्सव ला मनाबो। त जय हिंद, जय भारत, जय दुर्गा मैया।